भगत, लेकिन बात एक ठन हे। आई? जइसे मैं दल्ली गे रहेंव ना, हाँ। अउ होटल में बइठ के मैं चाय पियत रहेंव सियान। ये तो बनेच के बात। उही टाइम में मोर पटेल समधी मोर से मिले रहिस वो। कोन हा? पटेल समधी वो। आई समधी हा? ते जानत आई तो दल्ली में कहाँ झपाय ल गे रहिस होही या? ये तो बात हे लक्ष्मी। देख, जइसे मैं काम से गे रहेंव ना, हाँ। वइसने कोई काम से समधी गे रहिस होही। अचानक मुलाकात होइस, साथ में बइठ के चाय पिए हन, अउ एक ठन बात ला बोलत रहिस। का बात ला कहत रहिस या? ते जानत हस ना? हाँ। हमर चंपा छोटे कुन रहिस हे। हाँ। तब के हम शादी ला कर दे हन। आई हाँ। ओ नोनी के बारे में बोलत रहिस। आई। समधी, लइका आय जाय के लइक होगे यार। बिदा ला कर देते समधी, आतिस अपन घर में खातिस कमातिस, राज करतिस, कहत रहिस चंपा के माँ। आई, तहान ते का केहे या? मैं केहेंव देख समधी, हाँ। लइका अपन शादी ल नइ जानत हे। नइ जानत हे दई। अउ लइका अभी तक के पढ़तेच हे। हाँ। लेकिन बात